अरे का हो रामराज, खूब मेहरारू के सुर्ती खियावत बारा। पूरा गांव में तोहरे चर्चा बा। अरे भाई चर्चा सही ना, खर्चा होकेला। सुना, मेहर मिलल सुरती वाली उता सबेरे जगावे। मेहर मिलल सुरती वाली उता सबेरे जगावे। कहै राजा सुरती बनावा, तनी हमके मल के खियावा। कहै राजा सुरती बनावा, तनी हमके मल के खियावा। मेहर मिलल सुरती वाली उता सबेरे जगावे। मेहर मिलल सुरती वाली उता सबेरे जगावे। सुरती ना मिले बड़की माई के पास भेजे। सुरती ना मिले बड़की माई के पास भेजे। कहे मेहर निकलल गुलमवा, कहे मेहर निकलल गुलमवा। ई कही हमके गरियावा। मेहर मिलल सुरती वाली उता सबेरे जगावे। मेहर मिलल सुरती वाली उता सबेरे जगावे। सुरती ना मिले मिथुन के पास भेजे। सुरती ना मिले मिथुन के पास भेजे। कहे सुना हमरो तू बतिया, कहे तू सुना हमरो बतिया। जाके दुकानी से लावा। मेहर मिलल सुरती वाली उता सबेरे जगावे। मेहर मिलल सुरती वाली उता सबेरे जगावे। के 52 हाथ के जिबिया। पंडित जी के यहाँ से मंगावे वो टिकिया। समोसा भाई जी से मंगावे, समोसा भाई जी से मंगावे। रामराज के पैसा उड़ावे। मेहर मिलल सुरती वाली उता सबेरे जगावे। मेहर मिलल सुरती वाली उता सब